जय झूले। मुंहिंजो नालो आहे कबीर राजेश लालचंदानी। अॼु मां तव्हां सभिनी खे छोकिरो नंढो ॿुधाईंदो। छोकिरो नंढो निकितो घर खां तकिड़ो निकितो घर खां तकिड़ो हथ संदस में छटी प्यारी टिक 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 टिक। हथ संदस में छटी प्यारी सिर ते टोपी कारी कारी सिर ते टोपी कारी कारी। घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो। हुते ॾिठाई वाघू हिकिड़ो अरे रे वाघू हुते ॾिठाई वाघू हिकिड़ो छंदस हाथी आयो तकिड़ो बिजलीअ वांगुरु छोकिरो दौड़ जो ते वाघू खेसि नड़ तेकीअ में आयो नींगर शेर ॾिठाई साम्हूं के तेकीअ में आयो नींगर शेर ॾिठाई साम्हूं के शींहं मटस आयो टपनई पर छोकर चालाकी कई हिकदमि लेटी पियो धरतीअ ते मथां कयाई ओट छटीअ जे मथां टपी पियो। उनी वाघूअ जे वात में सोप भॼन लॻो भई छोकर जल्दी भॼन लॻो भई छोकर जल्दी। अरे मुंहिंजी छटी मुंहिंजी टोपी छणी टोपी आयो की नज़र उन वक़्त में न आयो घर ते दौड़ियो तकिड़ो जय झूले।